प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मदिन के मौका म भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन दुर्ग म करिन रक्तदान। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मदिन के मौका म दुर्ग जिला में भारतीय जनता युवा मोर्चा के जिला इकाई के अध्यक्ष जीत हेमचंद यादव ह अपन कार्यकर्ता मन संग आज स्वेच्छा से रक्तदान करिन। ए बेरा म जीत हेमचंद यादव ह कहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मदिन से लोगन मन ल अइसे प्रेरणा मिलथे कि राष्ट्रहित सर्वोपरि हवय, अपन देश के सेवा से बढ़ के कोनो काम नइ हो सके, एखर बाद सब काम करे जा सकत हे। सबले पहिली राष्ट्र के सेवा करना जरूरी हे। आज भारत के यशस्वी प्रधानमंत्री, जो भारत को विश्व में पहचान दिलाने वाले, भारत का डंका बजाने वाले पूरे विश्व में आदरणीय श्री नरेंद्र मोदी जी का जो जन्म दिवस है, उसके उपलक्ष्य में आज हम भारतीय जनता युवा मोर्चा आज रक्तदान शिविर में रक्तदान करने आए हैं सभी युवाओं के साथ। और हम मोदी जी के, उनके उम्र दीर्घायु हो, ये हम प्रार्थना करते हैं युवा मोर्चा। और मैं सभी युवाओं को भी ये रक्तदान में आने के लिए प्रेरित करता हूँ। आप सभी आएँ और रक्तदान करें, क्योंकि आपके रक्तदान से किसी के जीवन दान मिल सकता है किसी को, इसलिए सभी रक्तदान करें। उनकर कहना रहिस हे कि प्रधानमंत्री के कामकाज से प्रेरित होकर के दुर्ग जिला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा के कार्यकर्ता मन घलो रक्तदान के संगे संग दूसर विकास अउ कल्याण के काम करे बर प्रेरित होवत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।